अब बाबा रामदेव जी महाराज ब्याव कर वापस डेरा में जावे और डेरा में अने सुगणा बाई आपरे सासू जी हूँ लड़, आपरे लड़का ने बाबा रामदेव जी महाराज रे भाणो ने साथे लावे और रस्ता में बाबा रामदेव जी रो भाणजो खत्म हो जावे। अब सुगणा बाई मन में चिंता कर री है कि 12 सालों में म्हारे पीयर आई हूँ, लेकिन अब मैं वापस ससुराल जावे जेड़ी नहीं है। बाबा रामदेव जी महाराज वापस ज्यों ही रुणीचा आवे, तो पहला आया करे बारे थाल लेन बधावणे वास्ते भाई ने कि म्हारो भाई पनीज आयो। लेकिन बाबा रामदेव जी ने बधावणे वास्ते सुगणा बाई नहीं आवे। उण समय बाबा रामदेव जी महाराज कहवे, अरे लाछा तो आई बारे सुगणा कोनी आई। रे लाछा बाई I बारे सुगणा कोनी आई। सुगणा ने बेगी बेगी लावो जी, बेगी लावो जी। अजी जिया मेरा, खमा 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 हो। बोलो जमाने अवतार की। बाबा रामदेव जी के, लाछा तो आई बारे, सुगणा क्यों नहीं आई? सुगणा ने बेगी लाओ। मैणादे ने के माँ, सुगणा बाई ने 12 साल में जान उणे सासरिया हूँ लड़न लेन आयो, तो मने बारे बधावण वास्ते म्हारी बहन सुगणा क्यों नहीं आई? अबे मैणादे मांयने जान सुगणा ने के, बेटी, थारे आगे हाथ जोड़ूं, जब तक तू म्हारे भाई ने बधावणे नहीं जावे, जब तक थारो भाई घर में। सुगणा बाई रोती थकी के माँ, म्हारो लड़को खत्म हुयो, भाई ने पतो नहीं है, घर में खुशी रा दिन हा, म्हारा ए दिन आ गया, मैं कई करूं? सुगणा बाई री माँ मैणादे, बाबा रामदेव जी माँ मैणादे सुगणा बाई आगे हाथ जोड़े, बेटी, तू म्हारी लाज राख ले, थारी भगवान लाज राखेला, तू म्हारे घर में खुशी रो काम है। सुगणा बाई में पुराणा ही मेला कूचा कपड़ा पेर ने घरे बारे आई बाबा रामदेव जी ने बधावण वास्ते। बाबा रामदेव जी के, बहन, तू ये पुराणा कपड़ा पेर ने म्हारे घर में कुअग्नि करने क्यों आई? सुगणा बाई हाथ जोड़ भाई ने केवण लागी, बायना बणावे, अब केवे तो कीकर के थारो भाणो खत्म हो गयो। सुगणा बाई बायना बणावे, कई के, अरे बक्सा री चाबी भाई सासरिया में भूली। ये बक्सा री चाबी मेरा सासरिया में भूली। बोलो जी मलक अवतार की जय। बाबा रामदेव जी महाराज ने सुगणा बाई के, भाई, बक्सा री चाबी बीरा सासरिया भूला, म्हारा कपड़ा बक्सा में रह गया। बाबा रामदेव जी के, भाई बहन, मैं थारे सासरा वाला जिता तो अमीर नहीं हूँ, लेकिन थोड़ा घणा तो मैं भी म्हारी बहन बेटी ने सीख देवणे वास्ते गाबा लायो हूँला। तू म्हारे घर रा कपड़ा पहर आ जा। सुगणा बाई भळे रोवे और माँ ने मैणादे ने जान के, मैणा माँ, ओ भाई जिद कर रियो है, मने क्यों मारे? आगे म्हारो लड़को ही धरती माथे नहीं रियो, आज मैं किण प्रकार म्हारे भाई ने नया कपड़ा पहर बधाऊं? सुगणा बाई रोवती थकी बाबा रामदेव जी महाराज ने बाहर जान के, भाई अरे सासरिया मूं चाली जदे भाणू थारो साथ। ये सासरिया मूं चाली जदे भाणू थारो साथ। ये सासरिया मूं चाली जदे भाणू थारो साथ। भाणूड़ो सूरज सिधायो रे, सूरज सिधायो रे, अजी सासरा मूं चाली जद भाणो थारा साथे, अबे थारो भाणो कठे? बाबा रामदेव जी ने पतो, लेकिन बाबा रामदेव जी के भाई, तू थारे टाबर ने ले जाएगा तो पाछी ले जा, मैं थारे टाबर क्यों राखूं? जणे सुगणा बाई रोवती के रे, भाई, आज थारो भाणूड़ो स्वर्ग सिधायो, थारो भाणजो खत्म हो गयो। बाबा रामदेव जी कहे के सुगणा पागल है कई? अबार तो मैं भाणजा ने मांयने खेलता देखियो, आवाज लगा। सुगणा बाई के अगर अबे आवाज लगाई तो रुणिचे रा पोखरण रा लोग केवेला के बेटा रे वियोग में सुगणा पागल हो गई, और आवाज नहीं लगाई तो भाई रो मैं कहणो नहीं करूं, लेकिन अगर म्हारो भाई कह रियो तो मने आवाज लगावणे में कोई भी दोराय नहीं है। सुगणा बाई आवाज लगावे और भाणूड़ो माथा माथे साफो पहरियोड़ो, मुंडा में पान घालियोड़ो, धम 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 करतो मेला उतर रियो।